हो, आप मन ला मैं हाबो अभी धमतरी में, धमतरी के बाद आप मन ला दिखाहूँ सीधा गंगरेल बांध के सूत ला, त आप मन वीडियो में बने रहो। एकर सब कोई पैसा लेत, लेकिन हमन ला जानथे, इस कारण हमन के छोड़ दी। तो यहाँ बहुत भीड़ दिखत आज के माहौल, बहुत लंबा लंबा मन आए हैं बालोद। तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, अब हमन पहुंच गए फाइनली गंगरेल बांध। त देखाहूँ, अउ हमर फैमिली के साथ सीधा मुलाकात करहूँ, त वीडियो में अंत तक बने रहो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए मोर चाचा हरे, देखो। कहाँ ले आस ते ह? मतिया। मतलब ए मोर दादी के भतीजा। खाथस ते। मस्त हे ते, बेकार हे। मस्त हे ना? गुल्फी खात हे दे, देखो। ए हरे हमर चच्चा। कुछ तो बोलो भैया। यूट्यूब के बारे में कुछ बोलो। ए भूपेश, भूपेश। बकरा खाना है। अब तब फिर आप मन ह बकरा खाओ, मतलब खाए नहीं हो, मतलब खाना है। हाँ, तो फिर ऐसा स्वादिष्ट है, क्या है? हाँ, तो फिर हमर मन के बीच जो है बैगा महाराज हमर गांव के, तो फिर हमन आहन अभिन गंगरेल बांध, त गंगरेल बांध हमर चाचा के कार्यक्रम में, त फिर हमर चाचा जी कुछ बोलना चाहत हे, तो बोलिए हमर चाचा जी कुछ यूट्यूब के बारे में। हमर भतीजा हे गा, नन्हे से मुन्ना गा, हमर परम बड़े भैया जी हा, ओकर उपलक्ष्य में, खुशी में, अंगार मूर्ति में बकरा भेंट करे छे, तेकर आज उपलक्ष्य में भोजन कार्यक्रम चलत हे माता अंगार मूर्ति दर्शन धमतरी में, गंगरेल बांध। हाँ। बकरा खाना है, खावत हन, एक परब के बाद अब हमन खाबो। हाँ, तो तब तक से जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। फार्म हरे है। हाँ, तो फिर ये हरे हमर साहू समाज के अध्यक्ष महोदय जी, कोई कुछ लिए? क्या बोलो यार, हमको भाई ये क्या नहीं है, क्या नाम है? खेमलाल। खेमलाल। हाँ। क्या बताऊँ आप लोग? यूट्यूब के बारे में कुछ बोलिए। यूट्यूब के बारे में, हमारे गांव के बादशाह हर यूट्यूब के खेमलाल साहू। हाँ। और हमारे बादशाह है और हमारे इधर आगे भविष्य के बारे में भी सोचना और हमारे गांव के जो तो फिर हमर गांव के जो बहुते दिखात हों, तो फिर भैया जी आप कुछ बोलिए यूट्यूब के बारे में। मैं ह तो ज़्यादा नहीं जानो, जब ले मैं ह हमर कॉमेडियन, हमर गांव के घुघुपुरी के स्टार खेमू भाई के कॉमेडी वीडियो देखे हों, तिही समय से यूट्यूब ला जाने हों। और सब झन से आग्रह करथों कि आप मन यूट्यूब ला जानो और खेमू भाई के जो वीडियो है ना, वो ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। और जय जोहार, जय छत्तीसगढ़ है। और हमारे ये जो खेमू भाई है, ये हा अभी के कॉमेडियन नो हरे, ये बहुत बड़े सीजी स्टार हरे गा। तो कृपया लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करें। आप मन ला हमर फैमिली के साथ पूरा मिलवाबो, त आप मन हमर फैमिली ल देखो। ये हरे हमर चाची, देखो। ये हरे हमर दादी जी। दादी देख ना। ये हरे हमर चाची। ये हरे मोर भाई हरे, देखो। ये हरे ए लड़का के नानी जी, देखो। अउ फिर से बोल ना ते हा। नानी, कुछ बोल ना ते हा। ले न, फिर से बोल ना। हाव जी भाई। नानी कहूँ। जानथो ना महूँ हा। नाना कहूँ। अच्छा, लाइट मिलही का? सब अच्छा है भैया। चल भाई। फुल व्यवस्था है, अच्छा दान पुण्य करो, ऐसे कहि देना बेटा। सब आके तो सब ला खाना पीना सब ला दे, ऐसे कहि दे। वही, वही छोटी हो गई। ये हरे हमर चाचा जी, छोटे चाचा हरे हमर। भाटी वाला। हाँ। लइका के नानी, लइका के नाना। हाँ, ये फिर हरे हमर, त फिर ए हरे दे खात हे, अउ ए हरे मोर चाची, त फिर ए हा खात हे फूल गोभी अउ आलू, है ना? अउ ए हरे मोर चिंटू भाई, अउ ए चिंटू भाई तो कुछ सब्जी मब्जी नइ खाए, अउ ए हा खात हे एकदम सूखा। चिंटू भाई देख, देख तो एक बार। बाय कर तो। अउ ए हरे मोर दादी जी, अउ जो कि ए हा सत्संगी से मोर साथ ए काम करथे, ते हा कॉमेडी किंग हरे हा। कौन से हरे बीबी हा? बोकरा। बोकरा हरे बोलत हे। त ए हा खाथे बोकरा। तो ओ ए मोर हरे सग कका हरे हा। चचा, ए हा बोलत हे दे, का सब्जी खाथस, का कहते हैं? बकरा। के अपन मिष्ठान भंडार, अपन बकरा सब्जी। नानी जी, आप मन बकरा खाए ला, अंगार मोती के दर्शन करे ला। अंगार मोती आओ अउ फिर दर्शन करे बर आओ ना यहाँ। तब आप मन के बेटा रे ये हरे का? गजब बेइज्जती। बिया ता, बोल बे, चिंटू, काला खाथस ते हा? गुल्फी खाथस ना ते हा? अच्छा है खा। दादी, काला खाथस ते हा? गुल्फी खाथस? मस्त है नहीं था वो? हाँ, त मीठा है का या? मीठा है ना? हमर दादी हाँसत हे। त मम्मी जी, एक गुल्फी आप मन ला कैसे लगत हे? मस्त है ना? हाँ। अंगार मोती मोरे दाई वो, तोर अंगना म बरत ज्योति, तोर अंगना म बरत ज्योति। अंगार मोती मोरे दाई वो, तोर अंगना म बरत ज्योति। ज्योति, तोर अंगना मा।